संगवारी हो, ठग मन आजकल ठगी के नवा-नवा पैंतरा निकाले हवय। अइसने ही एक अचरज ले भरे घटना राजधानी म होइस हे, जेमा सीएम विष्णुदेव साय के फर्जी फेसबुक आईडी बनाए के सूचना मिले हावे। अइसे शक किए जात हे के ठग मन ठगी करे बर सीएम के फर्जी फेसबुक अकाउंट बनाए हावे। ए अकाउंट ला देखे ले आप मन ला थोरकन भी शक नइ होय के एहर फर्जी आवय, काबर कि एमा डीपी, कवर पिक सब्बे हर ओरिजिनल कस दिखत हावे। ए फर्जी फेसबुक आईडी ले अधिकारी अउ अन्य लोगन मन ला फ्रेंड रिक्वेस्ट भेजे गए हे। उहें, सोशल मीडिया म नजर रखइया विंग हर ए सूचना पाके आनन-फानन म फर्जी आईडी ला ब्लॉक कर देहे हावे। साइबर सेल हर ए जांच म जुट गए हे, फेर ठगी के अइसे कोई मामला अभी तक सामने नइ आए हे। ए मामला म anti crime and cyber unit के एएसपी संदीप मित्तल हर बयान दिस हे अउ कहिस के कुछ वीआईपी लोगन मन के फर्जी आईडी के बने के शिकायत मिले हावय अउ एकर साइबर टीम हर जांच करत हावे। त संगवारी हो, आप मन ले जुड़े खबर आप मन ला कइसे लगिस, कमेंट सेक्शन में जरूर बताहू। अउ अइसने ही प्रदेश से जुड़े खबर बर देखत रहो हमार चैनल ठिया छत्तीसगढ़।